तो मानै थे। पर न्यू है, 100 में तै पांचां के भी समझ में आगी, दोआं के भी समझ में आगी, तो आड़ै गाण का फायदा है भाई। अर ना तो लोगो, देश थूक बिलो बिलो चल्या गया, कोई फायदा नहीं है। गौर करना, मेरे सामने मेरी माताएं बैठी हैं, मेरी बाहण बैठी हैं, मेरी दादी काकी बैठी हैं, ताई बैठी, मेरी माँ बैठी, ये मेरा परिवार बैठा है, मैं कहीं गैर जगह नहीं आया। ये मेरा ही समाज है, मेरा ही परिवार है, ये मेरे काके ताऊ, मेरे भाई बंद बैठे हैं। मैं भी हरियाणा में पैदा हुआ हूँ। घणखरे न्यू कहते हैं, भजन गा, भजन गा, बात ना करै। मैं कहा, मैं बात करूं, जानबूझ के करूं, बोला नहीं हूं। इसके पीछे कारण है, हरियाणा की मिट्टी में पैदा हुआ बच्चा अगर हरियाणवी संस्कारों का और संस्कृति का प्रचार नहीं करेगा, तो मन्नै न्यू बताओ कि पाकिस्तान आले करण आवैंगे भाई, चीन आले करण आवैंगे? हमनै तो करणा पड़ेगा। लेकिन कलाकारां के माथा में घी फूट रही है, रुपया तै न्यारा किम्मे नहीं दिखदा। कितना गंदा बुलवा ल्यो, कितने भूंडे गाणे गवा ल्यो, बस पीसे चाहिए उन्हें। अरे के जुल्म हो गया यार, रुपया ए सब किमे सै, के रुपये खाओगे रोटियां की जगह भी? ऐ सज्जनो, हर एक चीज की अपनी जगह होती है। देखिए, जागरण क्या है, मेरी नजर में असली जागरण क्या, उसकी एक जरूरत ही नहीं थी। लेकिन जब जवान होए तो दिमाग में वो बात चक्कर काटण लागी कि बचपन में मम्मी पापा नू कहा करदे अपनी बाहणां नै। एक दिन विचार किया, रामधन, इन पे कोई भजन बणा अर लोगां के बीच में सुणा, देखिए कितना फायदा होगा समाज के। तो आइए, वहीं से ये विचार आया मन में, आपके बीच में रख रहा हूं। भाई, जितने काके ताऊ बैठे, थारे घरां भी जवान बेटी होगी, गौर करके सुनियो। और जितनी मेरी बेबे बैठी हैं, मेरी बेटियां बैठी हैं, तुम देश का भविष्य हो बेबे, ये बात का तुमने देखे राख्या है। फागण में कोई सुथरी तारीख कढ़वा के दोनों का ब्याह कर दे। न्यू बोले, जी ठीक। वह तो छोरी नै पुचकार के चले गए। पाछै तो उसकी मम्मी न्यू बोली, आए बेटी, मन्नै तेरे तै घणी जरूरी बात करणी है, एक बार भीतर नै आ जा। वा छोरी भीतर गई, न्यू बोली, हाँ मम्मी, बता के बात सै। न्यू बोली, बेबे न्यू नहीं, और आंगण में तेरा पापा बैठा है, एक बार उसनै और बोल ल्या। बाहर गई, न्यू बोली, पापा जी, इतना घटी बधी का ज्ञान हो गया, अगला घर नै बसा लेगी तू। ए बेटी, तू सुथरे ढाल स्कूल में जाया करदी, बढ़िया ढाल कॉलेज में जाया करदी, तन्नै म्हारी इज्जत का पूरा ध्यान राख्या। बेटी हो तो तेरे बरगी हो, ना तो होणी ए नहीं चाहिए। हे मेरी लाडो, मैं तेरा हाथ जोड़ के धन्यवाद करूं हूं। छोरी नै मम्मी के हाथ पकड़ लिए, न्यू बोली, मम्मी, हाथ जोड़ के शर्मिंदा ना करै, ये कोई स्यान थोड़ी कर दिया मन्नै, यो तो मेरा फर्ज है, मेरा कर्तव्य है, मेरा धर्म है। इतनी ए बोली थी, बीच में उसका पापा बोल पड़्या, न्यू बोल्या, ए बेटी, ए मेरी लाडो, मैं भी किमे कहणा चाहूं। न्यू बोली, पापा जी बोलो। बोले, बेटी, बात ऐसी है, ईब ताईं तो तेरे धोरै मैं था, तेरी मम्मी थी, तेरे काके ताऊ थे, तेरी दादी थी, गाम राम के भाई, तो समझी नहीं मैं। न्यू बोल्या, बेटी, सीधी कह दी। न्यू बोली, हाँ पापा, सीधी कहेगा जब ए समझ में आवैगी, ना सिर के ऊपर कै जागी। ऐ लोगो, उसका बाप न्यू कहण लगा, बेटी, मैं अर तेरी माँ जो तन्नै बात कहवांगे, पल्लै गांठ लाइए, कदे इस कान तै सुण अर काढ दे। अर जितनी मेरे सामने बैठी है मेरी बाहण, मेरी बेटियां, सभी से हाथ जोड़ के निवेदन करूंगा, बेबे, बात ना करियो थोड़ी देर। भले घरां का बेटा बैठा होगा, खानदानी घर की बेटी बैठी होगी। बड़े कमाल के बोल गए, क्या लिखा सुनिए। बहुत बढ़िया। ए तन्नै आगले घर जाणा सै, कदे बुराई ना लिए। ओहो। ए। क्या बात है भाई। भाई और शार्प कर दे, बहुत बढ़िया सेटिंग हो रही है। जितनी शार्प करेगा उतना मजा होगा। कि तन्नै आगले घर जाणा है, कदे बुराई ना लिए, हे लाडली पल्लै गांठ अपणे लगा लिए। क्या? हे लाडली पल्लै गांठ अपणे तू लगा लिए, हे लाडली पल्लै गांठ अपणे तू लगा लिए। पल्लै गांठ अपणे तू लगा लिए, ए लाडली पल्लै गांठ अपणे तू लगा लिए। जन्म देणिया मात पिता तै बड़ा धर्म का नाता। जन्म देणिया मात पिता तै बड़ा धर्म का नाता। सुसरा हो सै बाप धर्म का। सेवा। हर में गंगा नहा लिए। लाडली। पल्ले गांठ अपने तू लगा लिए। ए लाडली, पल्ले गांठ अपने तू लगा लिए। ओ, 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 ओ। देखे बेटी, कदे जांदे सींग लजा ले, लड़िए मत। बेबे, तम भी किसे की नणंद हो, किसे की भाभी हो, गौर करियो ए, थारे पे भी लागू है बात। न्यू बोली, बेटी देख, तू हमने कितनी प्यारी लागे है। न्यू बोली, मम्मी, फिर मैं तो थारी बेटी नहीं हूँ। न्यू बोली, वाह ए वाह, तू बड़ी स्याणी, वा के ऊपर तो पड़ रही, वा उनकी बेटी कोनी। आ मम्मी, या तो मन्ने सोची ए नी बेटी, सोचनी चाहिए फिर। आड़े चाची ताइयां की बड़ी लाडली रही है, उड़े चाची ताई नहीं पावे। और उड़े तो बेटी कोई दुराणी को, जेठाणी को, दादस को, पीतस, बेरा ना किसी किसी लुगाई फेटेंगी। बेटी, सबकी प्यारी बन के रहिए, किसी गेल तकरार ना करिए। अरे एक बात और समझा द्यां तने। हाँ बोलो जी। अगली बात या है, देखे बेटी, एक आधी बूढ़ी इसी हो है कुणबे में, जिसने कोई काम नहीं, सवेरे डोगा ठावगी, सबके घरां हांडेगी कोले झांकती, बहाने मारेगी, आए थारा के साग बनाया, आए थारा लासी बच रही है, न्यू मीठी मीठी बातां न लावगी, फेर न्यू कहेगी, ए बहू, तेरा सुसरा न्यू कह था, ए बहू, तेरी सासू न्यू कह थी, कानां न भर देगी ठाडे। इतने घर में मान राखिए सदा नणंद का, बनती जिम्मेदारी। मान राखिए सदा नणंद का, बनती जिम्मेदारी। जितनी प्यारी तू सै हमने, वा भी उनने प्यारी। जितनी प्यारी तू सै हमने, वा भी उनने प्यारी। ए तेरी दुराणी और जेठाणी, तेरी दुराणी और जेठाणी, सब ते प्रेम निभा लिए। लाडली, पल्ले गांठ अपने तू लगा लिए। ए लाडली, पल्ले गांठ अपने तू लगा लिए। देखिए, ये 2-3 मिनट की वार्ता अगर आपने गौर से नहीं सुनी तो भाई मेरा आड़े आण का कोई फायदा नहीं होगा। मैं गाणे नहीं आया, बजाणे नहीं आया, मैं समझाणे आया हूं। और आज की रात का न्यू सोच लो, मेन जो मेरा संदेश है यो ये है। ध्यान करियो बेबे, तम भी आदमी बैठे, तम भी गौर करियो। देखे, मान लो कोई बेटा गलती से गलत काम कर देगा, एक कुल कै स्याही लागेगी। अर जे म्हारी बेटी, म्हारी लाडली गलती से कोई गलत काम कर देगी, दो कुलां कै स्याही लाग जाएगी बेबे। पीर में दोनों कहेंगे, फलाणा की पोती, ये फलाणा की बेटी, ये फलाणा की बाण डूब गई, उसने नाश कर दिया, गाम की नाक कटा दी। अर ससुराड़ में न्यू कहेंगे, फलाणा का बहू नहीं है वा, उन्ने गाम बदनाम कर दिया। बेबे, गलती तो आदमियां की भी है, पर तुम ज्यादा कीमती हो मेरी बहनों, तुम तो म्हारी टूम सो ए। म्हारी बाण बेटी इतनी ठीक सै, इतनी म्हारी इज्जत है, म्हारी बाण बेटी बिगड़ जाएंगे, हमने गली का कुत्ता भी नहीं पूछेगा। एक कड़वी सच्चाई है, थारे गेल म्हारी वैल्यू है बेबे। देखे, जे लुगाई कामचोर है, काम करके राजी नहीं है, या कोई घणी बड़ी बुराई कोनी। भतेरियां के इसी बन्नो आवे, काम का हाथ नहीं लांदी, घर तो फिर भी बसा ही है। 2-4 साल में बालक हो जाएंगे, न्यारी कर देंगे, वो तो पड़ पड़ खावेगी धरती नै, इसी कमाई करेगी, बेरा भी ना फुटे। सबके समझ में आई, किसके नहीं आई? नंबर 2 बात या है, जे मान ले लुगाई चटोरी है, नरी खाण खाण की है, बेबे या भी कोई घणी बड़ी बुराई नहीं है, एक आधी की खाण की आदत हो, कमाओ क्यां खातर, खाण खातर, खा ल्यो, के बात सै, कितना खा ल्यो, कोई बात नहीं। अरे बेबे, एक आधी की आदत हो है, बिरड़, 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 सारे दिन रेडियो स्टार्ट रहेगा, नरी भोंकेगी, नरी बोलेगी, पर ये भी कोई बुराई नहीं, मैं भी तो घणा बोलूं, ये कोई बुराई नहीं है। पर मैं तो एक बात कहना चाहूं, अगर नारी, अगर औरत कैरेक्टरलेस है, चरित्रहीन है, चाल चलन की बेकार है, बेबे, 1% भी काम नहीं चलेगा। मेरी बाणो सुन ल्यो, सारे ऐब ढके जांगे, सारी बुराई ढकी जांगी, या कोन्या ढकी जा बेबे। सब तै खतरनाक चीज या है। वो कह्या नहीं है किसे कवि ने, न्यू बोला, ये नार नहीं नौरंगी है, ये नार नहीं नौरंगी है, ढके तो पूरे कुल ने ढक ले, ना तो नंगी की नंगी। देखे बेबे, बुरा ना मानियो मेरी बाणो, मेरी बात का, ये किसी कवि के बोल हैं, लिखे हैं जिसने। एक लुगाई चाहवै तो लक्ष्मी बन के घर नै बसा दे, अर एक लुगाई चाहवै नाश करण पा जा तो बेबे फेर चंडी भी तमनै कहैं, चंडी चिंडी चढ़ जा जब चंडाल रूप भी थारा ए सै। एक लुगाई चाहवै घर नै बसा दे, एक लुगाई चाहवै तो गुदड़े लदवा दे। देखिए, ये कड़वी सच्चाई है। मैं तो एक बात कहूंगा, मेरी बेबे, मेरी भाणो, ए चंडाल रूप धारण ना करियो, लक्ष्मी बन के घर नै अन्न धन से भरियो। घर के अंदर जिस दिन तुम्हारा पैर पड़ जाता है, न्यू कहा करैं फलाणे कै लक्ष्मी आगी, इसलिए लक्ष्मी बनकर रहियो। और एक बात और कहना चाहूंगा बेबे, देखे, किसे आदमी के रुपये जळ जाओ, कोई रुपयां नै मार ल्यो, अगर पल्लै इज्जत होगी ना, उन रुपयां नै वो आदमी दोबारा कमा लेगा। पर किसे आदमी की एक बार इज्जत चली गई ना, कितने ठेले भर भर के रुपयां के तार दियो, धरती पे कोई ऐसा सौदागर नहीं है जो न्यू कहता हो, इज्जत चली गई, मैं बेचूं या ले ले, कोई बात नहीं। इलाज नहीं है। न्यू कह रहे स्याणे आदमी, बुराई तो 1 मिनट में ले ले चालता चालता, भलाई लेण खातर सारी उम्र लाग जा। हे मेरी भाणो, मेरी बेटियो, कदे बुराई मत लेणा। माँ बाप के, भाइयां कै दाग ना लागण दियो, पीर आळां का भी मुंह भूंडा हो जे, सुसराड़ आळां का धोणा ए होणा था। जिसा थारे घरक्यां नै थारे खातर ढूंढ दिया, काळा, भूरा, लांबा, ठाडा, बौना, लांबा, लंगड़ा, लूला, जिसा भी तुम्हारा पति है बेबे, उसके साथ वफादारी करना। अर या बात मर्दां पे भी लागू है भाई, अपनी पत्नी के साथ वफादारी करना। मेरी नजर में असली सत्संग, असली जागरण तो यो है भाई, बाकी सारा बकाण का सौदा है। ठेल आदमी तो नाड़ मारेगा, न्यू कहेगा ठीक है, नकली होगा तो न्यू कहेगा बाबा का तो गांदा ही नहीं। मखा तेरे कोनी समझ में आवै, तेरे समझ तै बाहर है बात। बाबा न्यू तो कहंदा होगा, अरे करैक्टर के पक्के रहियो। बाबा न्यू तो कहंदा होगा, माँ बाप की सेवा करियो। बाबा न्यू तो कहंदा होगा, भाईचारा बनाओ। अक बाबा न्यू कह सै सारे सौदा मारो गोली, बस मेरी जोत का घी ना खत्म होण दियो, ऐसा नहीं है। बाबा तै न्यू कहे प्यार प्रेम बनाओ, करैक्टर पक्का रखो। भीतर में तो गंद ले फिरै, अंधेरा तेरा भीतर नहीं आया। नंबर 3 पे माँ बाप अपनी बेटी को क्या कहते, क्या लिखा है? बेटी हो तो कुल की इज्जत, मेरे देश की धरती सोना उगले, उगले हीरे मोती, मेरे देश की धरती। मेरे देश की धरती सोना उगले।